गोटे गामुछा दब ओदा गामुछा टिके धोइब धोइकरी मुंडरे ताको एमती पकेइब देखो एम पकेइब तापरे गोटे कोला चश्माटे आनिब चश्माटे दब हला छताटे धरिब ताले पदा उठिब 10टा अति निहाती दरकार हेले जीव नले बाहर बाहरिब एटा करे बा तीनटा परे छता छता ओहो छता के धरिब चश्मा पिंधिब अच्छा पानी बोतल से पानी बोतल के धरिब बाहर गले तो ओआरएस पानी के दब पानी बोतल के धरिब छता धरिब चप्पल पिंधिब आखिरे चश्मा दब ओदा कपड़ा मुंडे दब आ सब